सब्बपापस्स अकरणं, कुसलस्स उपसम्पदा, सचित्तपरियोदपनं, एतं बुद्धानुशासनं। गुँ ला थौंनंनिसें न्ह्याइ। लच्छि यंकंया गुँ ला श्रावण 13 गतेनिसें अबुया ख्वाः स्वयेगु, बौया ख्वाः स्वयेगु आमाइ वइ, वयां कन्हय् खुन्हु भाद्र 12 गते तकया दुने गुँ ला पारु धुंकेगु ज्याखँ न्ह्याइ। लच्छि यंकंया थ्व गुँ ला गुणधर्म सञ्चय यायेगु, गुणधर्म अभिवृद्धि यायेगु, आध्यात्मिक सुख सञ्चेतना थनेगु, थःथःपिनिगु जीवनयात सुथां लाकेगु, पारिवारिक सुख शान्तियात थः नालेगु, समाज रूपान्तरणया निंतिं तिबः जुइगु कथंयागु ज्याखँ यायेगु, चाहे व धार्मिक विधिपूर्वक सामाजिक विधि व्यवहारयात कःघानां थजु, सांस्कृतिक धरोहर संस्कृतियात कःघानां थजु, आखिर छुं न छुं विधि व्यवहार ज्याखँयात झीसं कःघानां थुकथं निरन्तर रूपं झीपिं न्ह्यानाच्वनी, न्ह्यानाच्वनेमाः। गुँ ला धकाः धायेसाथं विशेषं झी नेवाःतय् नेवाः बौद्ध सम्बद्ध ख्यलय् तसकं हे महत्त्वपूर्ण कथं थुकियात झीसं हना वइच्वनागु दु। महिना गुलिस्यां जनवरी, फेब्रुअरी कथं डिसेम्बर तक वनी। विक्रम सम्वतय् स्वल धइगु खःसा वैशाख महिनानिसें कयाः चैत महिना तक वनी। झी नेवाःतय् विशेषं चन्द्रमायात स्वयाः ल्युनार क्यालेन्डर धकाः धाइ। थुकियात कःघानाः छलपोल छिकपिनि लुमं जुइ कि झी नं कछलांनिसें सुरु जुयाः कौला, कौलागा, कौलाथ्व तक वइबलय् 12 ला झी नेवाःतय् नं दु। कछला, थिंला, पहेँला, सिल्ला, चिल्ला, चौलागा, मखुला, चौला जुल, बछला, तछला, व थें तुं दिल्ला, अले आः थौंनंनिसें गु झीसं गुँला धकाः धया। 12 लाया दुने गुँला धकाः धाल। गुँ धकाः धइगु गुलिगुलिसिनं गुण मुंकेगु महिना गुँला धाल। गुँ धकाः धइगु गन वनेगु धाल धाःसा न्हापा न्हापासा गुँइ वनेगु धकाः धाइ, अय् जंगलय् वनेगु धाःगु। स्वयम्भू गुकियात गोपुच्छगिरी पर्वत धकाः नं धाइ। शहरं भचा तापाक्क, चाहे झी चोभार स्वः हुँ, चाहे झीसं मेमेगु थाय् गन नं झीसं स्वयम्भू लगायत झी गुगु धार्मिक स्थलयात झीसं स्वयावन धयागु खःसा भचा याउँक शान्त दान्त थाय् गन कि छचाःखेरं वातावरण अनुकूल कथं सिमा दइ, छगू जंगलया वातावरण दइ, अले अन वनाः धर्मकर्म याः वनेगु, तापाक्क वनाः धर्मकर्म याः वनेगु कथं थ्व गुँला धकाः नं उकथं स्वीकार याःपिन्सं नं यानातल। येँ, यल, ख्वप मध्ये दकलय् अप्वः मनूत हुल हुल वनेगु कथं स्वयम्भू ला, गन कि स्वयम्भू महाचैत्यय् झीपिं सुथंनिसें हे बाजं थानाः ला, अझ सुरुवातयागु इतिहासयात झीसं स्वल धयागु खःसा नेकू ला, व नेकू पुयु धकाः दु का, शृङ्गभेरी, व गु उदानयात वाचनय् व गु शृङ्गभेरी गुगु चाहिँ नि झीसं अवदान साहित्ययात झीसं स्वल धइगु खःसा नेपाः गाः। गुबलय् झीसं महामञ्जुश्रीगु अवधारणायात बाखंया रूपय् थौं तक नं न्यनेकने यानाच्वनागु दु। गुम्हसिनं च्वभार अनं खड्गं पालाः थुखे लः फुक्क उखे छ्वये धुसेंलि थ्व गुगु नेपाः गाः, नेपाल मण्डल धकाः बने जुल धकाः उकथंयागु बाखंत नं झीसं ब्वनाच्वनागु दु। व हे स्वयम्भू गन शान्तिकराचार्यगु बाखंयात झीसं स्वये फु। अझ न्हाचः जिं लुमंका थें तुं शृंगभेरी अवदान साहित्ययात स्वल धइगु खःसा छगू इलय् शशिपट्ट धकाः धइगु नगरय् सिंहकेतु धकाः धइम्ह छम्ह जुजु दु। उम्ह जुजुयात यय्कीम्ह छम्ह ब्राह्मण कुलयाम्ह सुन्दरी मिसा, तर व सुन्दरीम्ह मिसा खःसां वइगु व्यवहार नं बांलाःगु, शीलं युक्तम्ह शीलवती कथं जुयाच्वनी, तर व जुजु धाःसा हिंसात्मक प्रवृत्तियाम्ह जुयाच्वनी। तर व हिंसात्मक प्रवृत्तिं युक्तम्ह जूगु कारणं यानाः लिपा व झीसं छु धाइ, बाछ्व, नेवाः भाषां छु धाइ, बाछ्व जुयाः जन्म जुल हला। तर यःम्ह व बाछ्व जुयाः जन्म जूम्हसित नं आखिर थःम्हं याना कायेया निंतिं बोधिसत्वपिसं कंगु व शिक्षा व दीक्षायात न्यनेकने यानाः उम्ह व सुन्दरी गुम्हसिनं चैत्य दय्काः, चैत्य दय्काया अर्थ आः थ्व गुंला लच्छियंकं गुलिस्यां द्यः थायेगु धकाः धाइ। चैत्य दय्कः वनेगु धाःगु खः। क्यातुसे च्वंगु व हाकुसे च्वंगु व चाकया द्यः थाः वनेगु धकाः धाइ। धाःसा उकथं 21 न्हु तक व व्रत च्वनाः लिपा हाकनं व पाप मोचन जुयाः लिपा व नं छम्ह मिजं, छम्ह मनू जुल, अले थःम्हं प्राप्त याना काःगु थुकथंयागु व अवदान साहित्यं थ्व झीत गुंलायागु महत्व कनाच्वंगु दु का। थ्व जिं छलपोल छिकपिन्त च्वास्स जक छुनागु खः। अय्जुयाः थ्व गुंलाबलय् द्यः थाः वनी, उलि जक मखु, बाहा, बही, विशेषं बैद्यः ब्वयेगु धकाः धाइ। सुथं सुथंनिसें गुलिखय् झी नेवाः सम्बद्ध ख्यलय् च्वंपिनि बाजं थाथां स्वयम्भुइ थ्यनी। धाः बाजं थाना वनी, व थें तुं नाय्खिं थाना वनी, हला। अन गु चाहिँ नि आः व झीसा बाँसुरी पुइपिसं बाँसुरी पुया वनी, हला। उलि जक मखु, अन म्वाय्‌लि पुइपिसं व म्वाय्‌लि नं पुइ, अले भुस्याः थाइपिं, छुस्याः थाइपिं, उकथं नं वनेगु खःसा, व वनेगु व संस्कृतियात धाने याये निंतिं थौं तक नं बँ तयेगु धइगु चलन दनि। हला। थ्व फुक्कं छु, थ्व सांस्कृतिक रूपं थ्व झीसं खँ ल्हानाच्वनागु विषय का। थुकथंयागु सांस्कृतिक महत्व छगू थःगु थासय् दुसा, थ्व गुगु गुंला लच्छियंकंया विशेषं विहार विहारय् बाहा बही गनं च्वकय् ननी, हला। धायेबलय् थ्व लच्छियंकंया दुने छु गुगु कथं झीगु थ्व मनयात शान्त यायेगु खः, मनयात दान्त यायेगु खः, मनय् सुख शान्ति भय्बीकेगु खः, मन याउँकाः द्यनेबलय् याउँक न्ह्यवःपिं जुइगु खः। गथे तथागत शास्तां छन्हु बिम्बिसार महाराजयात कनेगु खः कि महाराज, थ्व संसारय् याउँक न्ह्यवःपिं मध्ये जि नं छम्ह खः। थन तथागतं बिम्बिसार महाराजयात गु कना बिज्याः थें याउँक न्ह्यवःपिं मध्ये जि नं छम्ह खः। व याउँक न्ह्यवय्केया लागि झीसं नं उकथंयागु हे अभ्यास यायेमाः। उकथंयागु हे झीसं भावितामयी अभ्यासयात निरन्तरता बी फुगु व ज्याखँ, उकथंयागु मानसिक मनस्थितियात झीसं कःघाना वनेया निंतिं 11 लाया दथुइ लच्छि जक जूसां नं गु थ्व गुंला पर्व कथं न्ह्यानाच्वंगु थ्व दिं वा चाहिँ नि महिना गुकी दुने वर्षावासनिसें कयाः थौं गुंला पारु धकाः धाःसां थन गुंपुन्हि धकाः वइ। हला। वा चाहिँ नि यलय् च्वंपिं जूसा यलय् मतया धकाः वइ। हला। यलय् हाकनं यल पन्ध्रहां धकाः वइ, ख्वपय् नं उकथं हे दु। ख्वपय् अलग पन्ध्रहां धकाः, येँ च्वंपिनि येँ पन्ध्रहां धकाः वइ। हला। थीथी कथं थुकथंयागु गुगु धार्मिक रूपं झीपिं परिष्कृत जुयाः परिमार्जित कथं न्ह्याना वनेया निंतिं गुगु छगू निश्चित रूपं झीसं यायेमाःगु अभ्यास दु। व अभ्यासयात कःघाना वनेया निंतिं नं झीत छुं न छुं कथं चाहे पर्वया रूपय् जु, चाहे छुं न छुं कथंयागु निमित्तया रूपय् जु, का थबलय् थथे न्हि धाल धाःसा झीपिं नं न्ह्यायेत अःपुपिं का। अय्‌जुयाः गुणधर्म सञ्चय यायेगु थ्व गुगु महिना दु, थ्व लच्छियंकं झीसं थीथी कथंयागु धर्मया अभ्यास, चाहे व्रत च्वनीपिनि, धलं दनीपिनि धलं च्वँ, चाहे जिं व नये मखु, थ्व नये मखु धकाः धा, चाहे जि अन थुलि दिं तक थ्यंकः वने धकाः थ्यंकः हुँ, चाहे जिं थुलि दिं तक थुकथं सलल्लं न्हिं न्हिं जिं थ्व न्यने, नामसंगीति ब्वनीपिनि, प्रज्ञापारमिता ब्वनीपिनि, मखु ला, वा ललित विस्तर ब्वनीपिनि, बुद्ध जीवनी ब्वनीपिनि, स्वया स्वया छु छु ब्वनीगु खः, उकथं ब्वनीपिनि नं छगू संकल्प, अधिष्ठान, गथे पारमिता धर्म झीसं दान पारमितांनिसें उपपारमिता, परमत्थ पारमिता कथं समतिंस पारमितायात लुमंकेगु ज्याखँ जुइ, उकथं थ्व लच्छिया दुने नं पारमिता पार तरे जुइगु ज्याखँ यायेत थ्वगु छगू झीत उपाय कौशल खः। थ्व छगू साधन कथं झीसं थुकियात सदुपयोग याये फुगु व मनस्थिति झीके दत धयागु खःसा थ्व गुंला लच्छियात झीसं भरमग्दुर सदुपयोग याये फु। चाहे झीसं थःत अनुकूल कथं ध्यान या, साधना या, भावना या, आखिर थ्व फुक्कंया मकसद, उद्देश्य, लक्ष्य धकाः धइगु झीपिं शान्त जुइतय् खः, झीपिं दान्त जुइतय् खः, याउँक न्ह्यः वय्केतय् खः, जीवनयात सुथां लाकेतय् खः, जीवन सफलीभूत, जीवन सार्थकतापूर्ण ढंगं न्ह्याकेगु मनुष्य जूनियात झीसं सार्थक यायेतय् खः। गुंला देशनायागु झ्वलय् सुरुवातय् धम्मपद अन्तर्गत गुगु बुद्ध वग्ग दुने दुथ्यानाच्वंगु 183 ल्याःयागु छपु गाथा, प्रचलित गाथा, तसकं प्रसिद्धगु गाथा, सब्ब पापस्स अक्करणं, कुसलस्स उपसम्पदा, सचित्त परियोदपनं, एतं बुद्धानुशासनं धइगु गाथा उच्चारण याना। थ्व गाथां झीत कनाच्वंगु सन्देश, उपदेश धकाः धइगु फुक्कं अकुशलं झीपिं अलग्ग जुइगु, मज्यूगु, मनीगु, मभिंगु, पापमय गुलि नं ज्याखँत दु, उकिं झीपिं रहित जुयाः तापानाः अलग्ग जुयाः न्ह्यायेगु। कुशलस्स उपसम्पदा। भिंगु, नीगु, ज्यूगु, गुलि नं धर्ममय ज्याखँत दु, कुशलाभिसंस्कारगत विधि व्यवहार ज्याखँत दु, थुकियात झीसं तनन्तं अभिवृद्धि याना। थुकियात झीसं मुंका मुंका, छतगिं नितगिं कथं, छपलाः निपलाः कथं, छपा अपा निपा अपा कथं मुंका मुंका कुशल धर्म सञ्चेतनायात झीसं थनेगु धकाः धइगु कुशलस्स उपसम्पदा। सचित्त परियोदपनं, एतं बुद्धानुशासनं। कि थ्व झीगु चित्तयात, झीगु मनयात यचुपिचु यायेगु, नुगःयात झीसं सफा सुग्घर यानातयेगु, अय् धइगु मन लय्ताइगु, मन फुदनीगु, मनय् सन्तुष्टि प्रवाहित जुइगु, यानि कि न्हाचः धइथें तुं द्यनेसातकिं याउँक न्ह्यः वइगु। सुख शान्तिपूर्ण तौरं द्यना न्ह्यः वल, कन्हय् सुथय् नं याउँक दना धकाः उकथंयागु व भावितामयी अभ्यास याना वनेगु धकाः धइगु चित्तयात म्हसीकेगु, मनयात यचुपिचु यायेगु खःसा थुकथं मभिंगु त्वःताः भिंगुयात कःघानाः चित्त शुद्धियागु गुगु ज्याखँ यायेगु खः, समग्र रूपं संक्षिप्तं धायेगु खःसा बुद्धपिनिगु उपदेश। चाहे झीसं अट्ठविंशति गाथाय् तण्हंकरो महावीरोनिसें कयाः गुगु तथागत शास्ता शाक्यमुनि तथागत ई तक 28म्ह बुद्धपिसं गु कना बिज्याःगु उपदेशयागु सार संक्षेप धकाः धइगु थ्व हे खः। अझ सुत्त निपात, संयुक्त निकाय, विभिन्न सफूयागु लिधंसा कयाः झीसं धायेगु खःसा, निगू खँग्वः, निगू हे शब्दं जक धायेगु खःसा, दुःख व दुःखं मुक्ति, थ्व हे भगवान बुद्धयागु शासनयागु सार खः। महापरिनिर्वाण सूत्रयात झीसं लिधंसा कयाः धायेगु खःसा, वये धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ धकाः वसपोलं अयं अन्तिमा वाचा, पच्छिमा वाचाया रूपय् वसपोलं कना बिज्याःगु दु कि गुलि नं संस्कारगत विधि व्यवहार धर्मत दु, व फुक्क हे हिला हिला वनाच्वंगु दु। परिवर्तनशील कथं म्हिगः नं थौं आः सुथय् जुल, सुथय् नं अले न्हिनय् जुइ, न्हिनय् नं सन्ध्या ई जुइ, रात परे जुइ, बहनी जुल, रात ढले जुइमा, अले तिनि कन्हय् सुथय् नसंचा ई वइ, गुड मर्निङ जुइ। थुकथं थ्व हिला हिला वनीगु, थ्व गुलि नं संस्कारगत विधि व्यवहारय् झीपिं ततःमतः क्यनाच्वनागु दु, थम्हं धइथें फुक्कं मरु। गुगु धइथें मरु, व दुःख खः। गुगु परिवर्तनशील खः, व अनित्य खः। अले दुःख स्वभाव, अनित्य स्वभावं युक्त जुयाच्वंगु थम्हं धइथें गन दु? थम्हं धइथें जुइमा धकाः झीसं उत्कट अभिलाषा सहित चाहना व आकांक्षा यानाच्वंसां नं थ्व खः गुगु अनित्य, दुःख, अनात्मता धकाः धइगु थ्व। थ्व हे अनित्य, दुःख, अनात्म त्रिलक्षणगु स्वभावयुक्त कथंयागु उपदेश तथागतं कना बिज्याइ। वसपोलं कना बिज्याइगु धर्मया सारयात थन जिं छलपोल छिकपिनि न्ह्यःने बुद्ध वर्गय् दुथ्यानाच्वंगु धम्मपदया छपु गाथा जिं थौं सुरुवातय् न्ह्यब्वइगु कारण नं थ्व हे खः। अय्‌जुयाः गुलि नं तथागतं झीत कना बिज्याःगु थुपिं उपदेश दु। वास्तवय् भिंगु ज्याखँय् झीपिं तत्परतापूर्वक उखेपाखे झीपिं सकारात्मक रूपं न्ह्याःवनेगु खःसा, आकर्षित जुइगु खःसा, झीके थ्व मनस्थिति दयेमाल, भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ। भिं यात धइगु खःसा उकियागु लिच्वः झीत भिंगु हे लिच्वः वइ। मखु ला धइगु खःसा झीसं गुबलय् कर्म व कर्मफल सिद्धान्तयात झीसं वाःचाय्‌की मखु। उखेपाखे झीगु नुगः झीसं क्वसाय्‌की मखु। अथे जुल धइगु खःसा न्ह्याम्हसिनं न्ह्यागु याःसां ज्यू। अराजकता, एनार्किजम धकाः धाइ। थ्व अराजकता ब्वलन धइगु खःसा गन नं झीपिं च्वनेगु व थाय्‌बाय्, जीवन व जगत लिसे स्वापू दुगु थाय्, थ्व फुक्कं हे अराजक ढंगं न्ह्यात कि अन धर्म नं दइ मखु, अन भिंगु कर्म यायेमाः धइगु नं दइ मखु, अन व पारिवारिक रूपं न्ह्यायेगु, सामाजिक कथं झीसं गुगु विधि व्यवहार यानाच्वनागु खः, थ्व छुं छुं हे याउँक न्ह्याइ मखु। अन ला हिंसा, हत्या, अत्याचार, छम्हं मेम्हसित क्वथुनेगु, गःकीगु, थुकथंयागु अहिंसा मखु, हिंसात्मक प्रवृत्तियात अन थाय् बीगु जुइ। अय्‌जुयाः भगवानं गुलि नं कना बिज्याःगु उपदेश दु, वास्तवय् झीसं थुइकेगु खःसा कर्मवादी शिक्षा हे खः। गुगु कर्मवादी शिक्षायात गुलि गुलिसिनं हाकुतिनाः थथे यायेमाः धइगु मरु धकाः धाइपिं नं वइ। गथे झीसं भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुइ धुंकाः अज्याःम्ह छम्ह दार्शनिक नं वल। गुम्हसित थौं तक नं लुमंकीपिन्सं लुमंकाच्वं, व हे जीवनशैली पद्धति ठीक धकाः धाइपिं नं दइच्वनी कि यावत् जीवत् सुखं जीवेत्। ऋणं कृत्वा घृतं पिबेत्, भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः धकाः धाइ। थ्व धइगु चारुवाक दर्शन का। चारुवाक, चारु धाःगु कस्ति, घ्यः कस्ति, कस्तुब्यंया रस सवाः वइ थें न्यनेबलय् याउँसे न्ह्याइपुसे। छाय्‌कि वं छु धाइ कि गुलि नं झीपिं म्वायेगु खः, म्वायेगु गुलि नं ल्यं दनि, याउँक म्वायेगु। ऋण कयाः जूसां टन्न घ्यः त्वनाः सिनावनेगु। काल, मबिल, सिनावन, फच्छा, तुम छ्याँय् जुल, सिरल धाःगु। धायेबलय् थुकिं झीत छु सन्देश बी कि न्ह्यागु याःसां ज्यू, आः नं न्ह्यागु याःसां ज्यू धकाः धाइपिं अज्याःगु सोच दुपिं मनूत मदु मखु, हला। संकां लंका जलय्‌बलय् जुजु जुइ, लुलु नये धकाः थःगु जीवनय् समाप्त यानाः निम्हतिपू जक मखु, परिवार परिवारय् तहस नहस जुइकाच्वंगु अज्याःगु व अवस्था नं झीसं थौंकन्हय् फेसबुक सञ्जालय् झीसं अज्याःगु घटना परिघटनात झीसं न्यनेकने याये खनाच्वंगु दु। तर गन कर्म व कर्मफल छु गुज्याःगु पुसा बीगु खः, फल उज्याःगु हे सइ। यादृशं वपते बीजं तादृशं हरते फलम्। कल्याणकारि कल्याणं पापकारि च पापकम् धकाः गुगु संयुक्त निकायलय् तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं गुज्याःगु झीसं पुसा बीगु खः, फल ला उज्याःगु हे सइ। तर मनूत गुलिं गुलिं धालखँय् ब्वाँय् जुइपिं, न्यनाखँय् ब्वाँय् जुइपिं, क्वखं न्हाय्पं यंकल जक धइपिं, मां हुतुतुतुत ब्वाँय् जुइपिं छु जुइ? न्यनाखँय् ब्वाँय् वनाः अले उमिसं ठीक ज्याखँ याये फइच्वंगु अवस्था दइ मखु। तर थम्हं झीसं थुइके माःगु छु, कर्ममुखी कथं ज्याखँ यानाच्वनेबलय् उकियागु लिच्वःया भागीदार झीपिं जुजुं न्ह्यानाच्वनागु दइ धइगु व सोच, उकथंयागु अवधारणा झीके दयाच्वनेमाः। अले तिनि झीपिं याउँक न्ह्याये फुगु व अवस्था दइ। थ्व हे खँयात तथागत शास्तां थुइका बीया निंतिं गुगु मज्झिम निकाय भद्देकरत्त सुत्तय् वसपोलं आज्ञा जुया बिज्याकथं अज्येव किच्चं मातव्यं को जञ्ञा मरणं सुवे धकाः आज्ञा जुया बिज्याःगु खः। कि झीगु दिं दशा धकाः धइगु सुइत गुबलय् छुगु कथं वइ व सुनानं धाये फु? सुनानं धाये फुगु अवस्था मरु। अय्‌जुयाः झीपिं गुबलय् बल्लाना च्वं, गुबलय् झीसं चाहिँ नि आः ला जि ठीक जू, जिं मनय् तयागु कथं छुं ज्याखँ याये फु धइगु चेतना गुगु झीके दु? थम्हं परिवारय् जु, पासाभाइपिनि दथुइ जु, छुं याये धकाः मनय् तःगु कथं व ज्याखँ याये फइच्वंगु व अवस्था जु, अज्याःगु इलय् झीसं गुलि फु उलि न्हाचः सुरुवातयागु गाथां कं थें तुं, हला, सचित्त परियोदपनम् धकाः मन शुद्ध जुइगु कथं भिंगु ज्याखँयात झीसं गुलि फु उलि मुंका वनेगु व ज्या व विधि व्यवहार झीसं याये फत धइगु खःसा कन्हय् ई फुइ धुंकाः घाः धकाः धइच्वनेमाःगु अवस्था दइ मखु। समय धकाः धइगु बडो अजीब कथं न्ह्यानाच्वनी। व यायेगु धाइ, थ्व यायेगु धाइ, झीके नं छु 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 गुलिखय् झीके व इच्छा आकांक्षा भराय् भराय् धंगु इच्छा आकांक्षा झीके दइच्वनी। झीपिं थन ठ्याक्क स्वःसा 50 किलों कम्पिं ला सुं हे दइ मखु। 70, 80, 90 किलो तक नं थ्यंपिं दइ। तर झीगु इच्छा आकांक्षायात व याये, थ्व याये, व याये मानि, थ्व याये मानि, छु छु याये मानि, छु छु याये मानि, अज्याःगु इच्छा आकांक्षायात झीसं छुकी तयाः लनेगु? धःतालजु दु ला अज्याःगु लनेगु, हला। व इच्छा आकांक्षायात झीसं लनाः लने मफु, हला। व सुइतं क्यनाः क्यने फुगु स्थिति नं मरु। थुलि क्यन, अले हाकनं मेगु बढे जुइ। उलि क्यन, हाकनं लिपा गनं घटे जूसा गनं बढे जुइ, तर थ्व घटे जुइगु मखु, झन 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 बढे जुजुं वनी। अय्‌जुयाः आयु ला झी फुना वनाच्वंगु दु। आयु फुना वंसां तबिनं आः ला जितः छुं इच्छा मन्त धकाः धायेगु व खँ जक ठिक्क यायेगु जुइ का। खँ जक ठिक्क यानाः ज्यां दिक्क जुइगु व विधि व्यवहार झीसं स्वइच्वनागु दु। अय्‌जुयाः आयु फुना वन, शक्ति गना वन, तंगु मखु थुगु तृष्णा धाःगु कारण थ्व का। तृष्णायात झीसं तंकेत, तृष्णाया हायात झीसं लँय् थनेगु कथं, उकियात झीसं हाकनं हाकनं चुलि जायाः मवय्‌केगु कथंयागु व अभ्यास यायेत थुकथं गुणधर्म सञ्चय यायेगु गुगु इलय् झीसं भगवानं कना बिज्याःगु गुपिं 84,000 धर्मस्कन्धयात, चाहे व वसपोलया शिष्यपिसं कंगु 2000, अले स्वयं तथागत शास्तायागु श्रीमुखं पिज्वःगु 82,000 धर्मस्कन्धत गुलि नं दु। उपिं धर्मस्कन्धयात झीसं गुलि छ्यले फु, गुलि झीसं थुकियात कःघाये फु, थ्व महत्त्वपूर्ण जुयाच्वनी। अय्‌जुयाः न्हाचः धइथें तुं व भद्देकरत्त सुत्तय् वसपोलं आज्ञा जुया बिज्याकथं आयु ला झी फुक्कस्यां दु, तर गुलि दु? गुलि झीसं ज्वना वइगु दु, थ्व सुनानं धाये मफु। सुनानं धाये मफुगु कारणं यानाः झीसं न्ह्याबलें मनय् तइच्वनेमाः, गुम्ह व यमराज धकाः धाइ, जन्मराज धकाः धाइ, व नाप झीगु छुं नं कथंयागु सम्झौता मरुनि। छुं नं इलय् आसे आसे धायेवं तुं वं का ज्यू का छन्त आः त्वःता थके धाइगु व स्थिति दइ मखु। अय्‌जुयाः यायेमाःगु ज्या झीसं इलय् हे याये फत धइगु खःसा कन्हय् पश्चाताप जुइका च्वने म्वाःलिगु कथं जीवन झीसं हने खनी। घाः धकाः धयाच्वने माःगु व अवस्था दइ मखु। थुकथं झीसं बिचाः यायेगु खःसा थ्व वर्तमान जीवन भद्देक रत्त धकाः धाःगु थ्व वर्तमान जीवनयात झीसं गय् यानाः सुथां लाकेगु, खालि सी धुंकाः स्वर्ग खनेगु कथं जक झीसं व थ्व धकाः हालाच्वनां जक झीत स्वर्ग प्राप्त जुइगु खः ला कि मखु? थ्व महत्त्वपूर्ण खँ। थुकथं महत्त्वपूर्ण खँयात गुलि नं तथागत शास्तां आज्ञा जुया बिज्याःगु दु, उपिं उपदेशयात झीसं वाःचाय्‌केया निंतिं नं गुगु आः थन लच्छियंकं थासं थासय् झीसं विभिन्न प्रकारको विधि मार्फतं तथागतया उपदेश सम्बद्ध गुलि नं उपदेश झीसं न्यनेकने यायेगु खः। उपिं उपदेशत धकाः धइगु वास्तवय् फुक्कं स्वंगू दृष्ट धर्मयात पूर्ण यायेत खः। गुगु स्वंगू दृष्ट धर्मयागु विषयत कयाः वसपोलं रथोपम सूत्रय् बांलाक हे उजागरित याना बिज्याःगु दु। वसपोलं छर्लंग जुइक वसपोलं कना बिज्याःगु दु। व रथोपम सूत्रय् गुलि नं झीके सौमनस्य सुख धकाः धाइ। आय आय झीत गुगु सुख जुयाच्वनी। वा चाहिँ नि झीसं शाश्वत रूपं सुखयागु अनुभूति याये धकाः झीसं मतिइ तयाच्वनीगु खः। उकथंयागु व सुख अनुभूति याये निंतिं झी थुखे वारी च्वनाः हे पारी थुखे वा, थुखे वा धकाः पुकार यायेवं तुं व पारी थुखे थ्यंकः वइ ला कि मवइ? व पारी थ्यंकेत ला झीसं डुंगा चायाच्वना, नाउ चायाच्वना, वा थःम्हं कि मखु ला धयागु खःसा लाल कयाः धर्वानां जूसां नं व पारी थ्यंकः वनेमाः। उलि नं मसः धयागु खःसा मेपिसं सँ ज्वना यंकूसां नं, तुति ज्वना साला यंकूसां नं व पार तरे जुइगु व आँट झीसं यायेमाः। व आँट यायेगु धकाः धइगु हे थन तथागतं कना बिज्याः थें तुं इन्द्रिय संयमता। हला। व इन्द्रिय संयमता जक मखु, अन झीके मेगु माःगु धकाः धइगु व नसा त्वसायात व आहार विहारयागु संयमता। लिसे लिसें तथागतं कना बिज्याकथं गुलि नं झीसं यानाच्वने माःगु वा क्रियाशील जीवन खः, थुकियात झीसं यदि महत्त्व बी फत धयागु खःसा व जीवन सुथां लाइ, व जीवन याउँक न्ह्याइ, व जीवन सुख शान्तिपूर्ण तौरं न्ह्याइ। गथे झीसं इन्द्रिय संयमतायागु खँ ल्हाना, गथे झीसं नयेगु त्वनेगु आहार विहारयागु खँ ल्हाना, गथे झीसं थन जागरणशीलतायागु खँ ल्हाना। आः थुकियात झीसं उपमाद्वारा झीसं स्वयेगु खःसा गथे थन सूत्रय् वइच्वंगु कथं माथं वंगु लँपु, गुके गन कि झीसं प्यकालं धकाः धाइ, वा राजमार्ग धकाः धाइ, फ्रीवे धकाः धाइ, थौंकन्हय् हाइवे धकाः धाइ। अज्याःगु गुलि नं लँपुत दइच्वनीगु खः। व लँपुइ ला छम्ह हृष्टपुष्टम्ह व सलयात न्ह्यःने यंकेत वइत रथ माः का। रथयात वं साला यंकीबलय् व रथ हाके याइम्ह रथ सवार गुम्ह कि होसियारी, सजग व सतर्कतापूर्वक न्ह्याइम्ह जुइमाः। जवगु ल्हातं उइके गुगु चाहिँ चाबुक धकाः धाइ। हला। व चाबुक ज्वनातःगु खःसा खव ल्हातं वं व गुगु लगाम तयेगु ज्याखँ यानाः वं बिस्तार बिस्तारं एकचकः साल कि व ब्रेक तयेगु ज्या जुइ का। वं खँ मन्यन धयागु खःसा व चाबुकं वं स्वाँय्त मुइकेगु धाइ ला छु धया। वं उकें स्यात्ताक वं मुइनं मुइकी का। हला। अले व हाकनं व ठीक थासय् वइ। थ्व ला छगू उदाहरण जक खः। थुकथं इन्द्रिय द्वारयात झीसं गुगु चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः झीसं धयाच्वना। वास्तवय् थ्व फुक्कयात नं झीसं गथे व रथ सवारयाके ल्हातय् चाबुक दइ, हला। गुगु व सलयात वं सालाच्वनीगु, व घोडसवारयाके दइच्वनीगु, व गुलि नं व साधनत उकियात वं सदुपयोग याइगु खः। थुकथं हे झीसं नं इन्द्रिय द्वारयात सम्हाले यायेगु कथं गथे झीसं महाप्रज्ञयात लुमंकेबलय् झ्यालं भय वया मत जक सीत यःम्ह झ्याःतिगु गय्। झ्याःतीगु थय् धकाः गय् यानाः धायेगु? व झ्याःतीगु पञ्चतत्त्वयागु गृह शरीर गु झीसं धारण यानाच्वनागु दु। वास्तवय् थन झ्यालं नं फय् वइ धकाः धाःगु नं झीके नं मिखां फय् वइ, न्हासं फय् वइ, म्हुतुं फय् वइ, गुलि नं थ्व इन्द्रिय द्वारत दु, उकिं फय् वइ। व फय् वःगुयात झीसं म्हालासाला याये मफुत, उकियात झीसं नियन्त्रणय् तये मफुत, थःगु बसय् तये मफुत, थःगु काबुइ झीसं तये मफुत धइगु खःसा, अले वं थःत बसय् तल, वं थःत चाहिँ नि च्याम्पटी चाःहिके थें तुं व मनं थःत चाः वइका च्वन धइगु खःसा, थःम्हं धइथें मखु, मनं धइथें, का अन हुँ धाल, अन वन, का व थ्व या धाल, व यात। तर झीसं हे धकाः गथे व ध्यान च्वनेबलय् चाहे झीसं चित्त एकाग्रतायागु अभ्यास कथं समथ भावना यायेबलय् बांलाःगु व भिंगु आलम्बनयुक्त कथं झीपिं न्ह्यायेबलय् चित्तयागु गु एकाग्रतायात न्ह्याकेगु व विधि, व व्यवहारयात झीसं गुगु अपनय् यायेमाः धकाः धयाच्वना। वास्तवय् थन चित्त संयमतायागु विषय नं थ्व हे खः। अय्‌जुयाः गन चित्त संयमतायागु खँ वइ, अन झीसं नसा त्वसायात संयम याये फु अवस्था नं दइ। गथे आः थौंकन्हय् तक नं गु आः थ्व प्रत्यवेक्षण यायेगु धकाः धाइ, लुमंका च्वनेगु। नयेबलय् नं खला, पटिसंखा योनिसो पिण्डपातं धकाः, चीवर पुनेबलय् नं गु आः थ्व प्रव्रजितपिन्त नियम दु, उकथं छलपोल छिकपिं नं चाहे वसः पुं, चाहे नयेगु त्वनेगु, चाहे झीपिं द्यनेगु, गन नं थुकिया चाहिँ नि वासः जू, थथे थथे चिजयात नं झीसं छ्यलाबुला गु यानाच्वनागु दु, थ्व छुकिया निंतिं का? चाहे कीपतंगपाखें झीपिं बचय् जुइत जू, चाहे शारीरिक रूपं झीपिं स्वस्थ जुइया निंतिं जू, थ्व फुक्कं उकिया निंतिं जक खः। गथे कि नयेगु सवालय् नं नयेत झीपिं म्वानाच्वनापिं खः ला, म्वायेत झीपिं नइच्वनापिं खः? Eat to live, live to eat धकाः धाइ। यदि झीपिं म्वायेत हे नइच्वनागु खः धयागु खःसा थुके धायेथाय् दइ मखु। कि नयेत हे म्वानाच्वनागु खः धयागु खःसा थुके नं धायेथाय् दइ ला कि मदइ, थ्व बिचाः यायेमाल। तर झीसं थुइकाच्वनागु छु, झीपिं म्वायेमाः, म्वायेत झीत छुं न छुं आधार माः। अय्‌जुयाः तथागतं एक नाम किं धकाः न्यंगु न्ह्यसलय् सब्बे सत्ता आहारठित्तिकाः, संसारय् सकल सत्त्व प्राणीपिनिगु निंतिं आधारभूत आवश्यकता धइगु छु धकाः न्यंगु न्ह्यसः गुकी तथागतं बिया बिज्याःगु आधारभूत आवश्यकता धकाः धइगु व नसा त्वसा खः। यद्यपि व नसा त्वसा नयेत जक म्वायेगु कथं मखु, म्वायेत नयेगु ल्याखं झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दत धइगु खःसा झीसं थन इन्द्रिय द्वारयात सम्हालये फुगु अवस्था दइ। अले थन नसा त्वसा जक मखु, थन जिं न्हाचः धया जागरणशीलता धकाः। थ्व झीपिं गुलि नं थन उपदेश न्यनेकने यानाच्वनागु खः, गुंलाधर्म कथं झीपिं न्ह्यानाच्वनागु खः, थ्व झीपिं सतत जागरुक जुइत खः। उपदेश ला झीसं मेमेबलय् नं न्यनाच्वनागु दु, न्यने ज्यू। तर गुंलाबलय् विशेष पर्व कथं थुबलय् ला झीपिं सहभागी हे जुइमाः, न्यनेमाः धकाः अझ झीपिं एक्टिभ जुइ निंतिं, जागरुक जुया निंतिं थन तथागतं रथोपम सूत्रय् आज्ञा जुया बिज्याकथं थ्व फुक्क गुलि नं जुयाच्वंगु खः, झीसं माइन्ड सर्भिसिङ यानाच्वनागु, माइन्ड ट्रेनिङ यानाच्वनागु। माकःयात माइन्ड ट्रेनिङ यायेगु कथं जुइबलय् व प्याखं हुइकीम्हय्‌स्यां ट्रेनिङ यानात थें जूसा ला व मेगु हे खँ, उइत चिना तयाः जक सम्भव जुइ, हला। तर हाकनं उइत गनं त्वःता छ्वल कि व अराजक जुइ। झीगु चित्त धकाः धइगु नं फन्दनं चपलं चित्तं दुरक्खं दुन्निवारयं धइ नि, हला। धायेबलय् थ्व चित्त थुलि चञ्चल चपल जुयाच्वनी। व न्या सुंक लखय् याउँक म्हिता च्वं थें च्वनी। तर व शान्त दान्त जुयाः म्हिता च्वंम्ह व न्याइत लखं लिकनाः थलय् तइबिल कि छु जुइ? व तिंक तिंक जुइ, छटपट छटपट जुइ। गुबलें गुबलें झीगु चित्तयात नं ठीक थासय् यंके धकाः चाहे व ध्यान यायेबलय् नं मन चित्त एकाग्रता याये धकाः धायेबलय् नं उकथं छटपट जुइ। अय्‌जुयाः व ध्यान साधनायागु ज्याखँ जुइबलय् गुलिं गुलिं व विकार पिहां वइगु कथं हाला हइपिं दु। गुलिं गुलिं चिच्चय् यानाः हालीपिं दु, गुलिं ह्वाँय् ह्वाँय् ख्वइपिं दइ। हला, गुलिं अन व याये थ्व याये मदय्‌क छु याये छु याये जुइक्यू। तर उकेत नं गुबलय् वं ब्यालेन्सय् हइ, गुबलय् उकेत वं नियन्त्रणय् हइ, अन व नियन्त्रणय् हयेत व नं सतत जागरुक, उकेत निरन्तर रूपं वं अभ्यास मयासें मगाः। व निरन्तर रूपं यायेगु व अभ्यास गुकियात थन जिं न्हाचः धया, माइन्ड सर्भिसिङ धकाः। गाडी सर्भिसिङ यायेगु। झी छेँय् च्वनीबलय्, क्वथाय् च्वनीबलय् क्वथा नं ई ब्यः अनुसारं सफा सुग्घर यायेमाः, छेँ नं बांलाकेमाः, अझ झीपिं ला न्ह्याबलें बांलाका च्वनापिं। आः नं ला बांलाका वइगु दु, भचा बांलाका वइगु, कम बांलाका वइगु फरक उलि जक ला खः नि। तर बांलाका ला वइगु दु। न्हाय्कं छकः जक सां ठ्याक्क स्वया ला वइगु दु। न्हाय्कं स्वये ल्वःमंसां कम से कम लँय् जक थ्यंबलय् नं मोबाइलया सेल्फी मोडय् तयासां नं ठ्याक्क स्वया ला वइगु दु। थ्व फुक्कं अय् धइगु छु? थ्व सर्भिसिङ धाःगु थ्व का। गनं तापाक वनेत झी मोटरबाइकय् च्वना वनीपिं खःसा का थुके चिकं दु ला मदु ला, वा चाहिँ थुके ब्रेक ठीक जू ला मजू ला झीसं व स्वयेमाः। न्हून्हू गाडी जूसा, न्हून्हूगु मोटरबाइक जूसा व स्वइच्वनेमाः धइगु जुइ मखु। हला, उके चिकं दु मदु जक स्वइ। हाकनं गुलिगुलिसिनं चिकं माः धइगु मदु भन्ते थौंकन्हय् ला इलेक्ट्रोनिक नं वल। तर इलेक्ट्रोनिक जूसां नं व नं ला चार्ज जुइमाल नि, म्वाःला। व नं चार्ज जुइमाः। धायेबलय् व ब्याट्री जूसां नं चार्ज जुइमाः, झीगु ल्हातिइ ल्हातिइ च्वंगु मोबाइल जूसां नं चार्ज जुइमाः, अझ झीगु ल्हातिइ दुगु मोबाइल थिकेसां नं, दंसां नं, न्ह्यागु हे कथंया जूसां नं व करेन्ट चार्ज जक यानाः गाः धकाः ला ध्यबा चार्ज यायेमाः नि का, ध्यबा। ध्यबा चार्ज मजुल कि तुरुन्त से जितः भचा ध्यबा छ्वइ ले धइच्वनेमाली का। हला, अले फोन यायेत नं बांलाःगु फोन क्यनाः जिगु मोबाइलय् ध्यबा फुत का, छंगु मोबाइलं छकः याये धायेबलय् अले छु जुइ? थ्व धकाः धइगु रिचार्ज जुयाच्वनेमाः धाःगु थ्व का। व रिचार्ज जुयाच्वनेगु धकाः धइगु मनयात झीसं बल्लाका तयेगु खः। चाहे ध्यान यानाः झीसं थःत रिचार्ज या, चाहे झीसं ज्ञान गुणयागु खँ न्यनाः झीसं रिचार्ज या, चाहे परियत्ति, पटिपत्ति, पटिवेध शासन धाःगु थ्व का। हला। चाहे सैद्धान्तिक रूपं थुकथंयागु उपदेशात्मक खँ न्यनाः, चाहे व्यावहारिक कुशलतायात झीसं कःघानाः, चाहे व पटिवेध कथं गुकैत अनुभूति प्राप्त यानाः, व ध्यान यानाः गुगु झीसं अनुभूति प्राप्त यायेगु खः, उकथंयागु अनुभूति प्राप्त यानाः झीपिं न्ह्याइपिं जुल धइगु खःसा, अले अन छु जुइ? व गाडी सर्भिसिङ याये थें तुं, व थें तुं च्यानाच्वंगु व देवाय् झीसं काक्का चिकं फुइ नं चिकं सालाब्यु, काक्का घ्यः फुइ नं घ्यः तनाब्यु धकाः उकथं याये थें तुं झीसं नं कर्मयात बांलाका वनेगु, कर्म सुधारमुखी जुयाः झीपिं न्ह्यायेगु, उकथंयागु व अवस्था झीसं प्राप्त यानाच्वनागु दइ। मखु ला धइगु खःसा संयमता गुबलय् गुमय् जुइ। व संयमता गुमय् जुल धइगु खःसा असंयमी जुइमाःगुपाखे झीपिं गुकथं न्ह्यायेगु व बिचार झीसं मयासें गाइ मखु। असंयमतायात झीसं गुकथं संयम जुइगु, गथे न्हाचः नं झीसं खँ ल्हाना चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय विज्ञान धकाः धया। थुकिं झीगु जीवनचर्या गुगु न्ह्यानाच्वन धकाः झीसं धया, तर झीसं थुइके माःगु छु, गन आत्मचिन्तन धकाः झीसं दइ मखु, अन चेतो विमुक्तिपाखे झीपिं न्ह्याये फु अवस्था दइ मखु। नैर्वाणिक सुखयात झीसं प्राप्त याये निंतिं व संवर शिक्षायात झीसं प्राप्त मयासें मगाः। तर व संवर शिक्षा झीसं प्राप्त यायेगु धकाः धाःसां तबिनं झीपिं धाःसा असंवर जुयाच्वनी। झीगु मन जक मखु, झीगु तन नं शारीरिक रूपं, मानसिक रूपं झीपिं सम्हालय् जुइ मफुगु व स्थिति लानाच्वनीगु कथं अय्‌जुयाः थन तथागतं संयुक्त निकायया गुगु छप्पानुकोपम सूत्र धकाः गुगु देशना यानातया बिज्याःगु दु, उकी छगू बांलाःगु उदाहरण वसपोलं बिया बिज्याःगु दु कि झीगु थ्व असंयमता, संयमतायात झीसं गुकथं स्वयेमाले धइगु अवस्था कि झीत वा झीगु असंयम जुयाच्वनीगु प्रवृत्ति धकाः धइगु छगू थां इन्द्रखील थें जुयाच्वनी। व थामय् सुं गुम्हं छम्ह ताहायात हयाः चिनाब्यु, छम्ह ग्वँजुयात हयाः चिनाब्यु, छम्ह अन गु चाहिँ नि झीसा किसि झंगःयात हयाः चिनाब्यु, वा छम्ह माकःयात हयाः चिनाब्यु, छम्ह ध्वंचित हयाः चिनाब्यु, छम्ह खिचायात हयाः चिनाब्यु। ततःपुगु व खिपतं चिनाबी, खिचा फक्व खिचा मेथाय् वनेत स्वइ, माकः फक्व माकः गय् यानाः जिल याकनं व खिपतं मुक्त जुयाः जंगलय् सिमाय् गः वनेगु स्वइ, सर्पं गय् यानाः दुलो खोजा यायेगु खः, अन वनेगु स्वइ, थथःपिं थथःगु थासय् जक वनेगु स्वइ। तर थुगु चाहिँ नि इन्द्रखील समान धकाः झीसं गुगु धाइ, छगू हे थासय् क्वातुक चिनाच्वनेगु कथं, छगू हे आलम्बनयुक्त कथं गथे झीसं न्हाचः नं साधना याना, ध्यान यानाः समथ भावनायात झीसं क्वातुकेगु कथं गुगु ज्याकं यायेगु खः, समथ भावना कथं गुगु उपदेश झीसं न्यनेगु खः, उकथंयागु जीवनशैलीयात झीसं निरन्तर रूपं न्ह्याके फत धइगु खःसा, अले गुणधर्म, गुणला अन्तर्गत झीसं याना वइच्वनागु व ज्याकं सार्थक जुइ। थुकथं सार्थक जीवनयात न्ह्यचिका वनेत हे झीसं थुसै बुद्ध विहारय् नं लच्छियंकं थीथी भन्तेपिनिपाखें, अनागारिका आर्यपिनिपाखें गु उपदेश न्यनेगु झीसं ग्वसाः ग्वयातइगु खःसा, व हे ग्वसाः अनुसारं थौं न्हापांगु दिं, गुँला आरम्भ दिं, गुगु चाहिँ नि गुँला पारु सुरुवात जूगु दिनय् थौं छलपोल छिकपिं गुलि नं थन मुनादिल। उपदेश न्यनेत, धर्म प्राप्तिया निंतिं, धर्मयात सतत जागरुक कथं अभ्यास यानाः न्ह्यावने निंतिं थन सकलें झीपिं मुनाच्वनापिं खःसा छलपोल छिकपिनिगु जीवन थुकथं हे धर्ममय कथं न्ह्यायेमा, धर्ममय गंगा कथं कलकल थुगु चाहिँ नि खुसि धाः थें तुं न्ह्यायेमा। सकलें सकलें झीपिं अनन्य सुख, हला, वा चाहिँ नि निर्वाणिक सुखपाखे झीपिं न्ह्यावं मार्ग ज्ञान, मार्ग फलयात तकं नं प्राप्त यानाः न्ह्यावने फुपिं जुजुं छलपोल छिकपिं सकल दाता उपासक उपासिकापिं सकसितं हे जय जुइमा, भिं जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, सकलें सकलें सद्धर्मय् प्रतिष्ठित जुयाः थःथःपिनिगु जीवनयात सुधार, उद्धार यानाः याउँक जीवनयात सुख शान्तिपूर्ण तौरं न्ह्याके फुपिं जुइ फयेमा धकाः सकसितं शोको रोगो विनस्सतु धइगु मैत्री कामना सहित थौंया थ्व न्हापांगु दिंया थ्वगु थन न्ह्यानाच्वंगु उपदेश थन हे क्वचाय्का च्वना। सकसितं साधुवाद।